जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, तनु के चटर पटर में आप जम्मो संगवारी मन के बहुत बहुत दिल से स्वागत है। और ये श्रुति क्या खा रही बेटू? ऑरेंज खा रही है। तो देखो संगवारी हो, ऑरेंज खा के आज श्रुति एकदम टंच हो गे। कल ए हो गई बेचारी ह, सुस्त पड़ गे रिहिसे, आज ऑरेंज खा के टंच हो गे। और अभी होथे 10:30 होथे संगवारी हो, तो ये पति देव भी ऑफिस से आइसे बस। अभी आज खाना खा के टहले जाबो का जी बाहर में? चलो जल्दी, 7:10 हो गे, जल्दी खाना वाना बना देथों। देखो मस्त। क्यों नहीं जाएंगे आज? मीनू को तो वहीं खेलबो ना, देखो। और नवरात्रि आने वाला है, नवरात्रि एकदम मस्त बढ़िया लगथे नवरात्रि में। नवरात्रि में ना संगवारी हो, एती के माहौल बहुत ज़्यादा अच्छा लगथे नवरात्रि में, काबर कि दुर्गा माता ना ए साइड बहुत ज़्यादा, गणेश के अपेक्षा दुर्गा ज़्यादा बैठाथे ना जी। हाँ, दुर्गा में ज़्यादा रौनक रहिथे। वहाँ ना पहली मंदिर में दुर्गा रखाय हे, तो एकदम मस्त ना पैदल पैदल चलत जावन। ऐसे 7-8 बजे जल्दी खा पी लेथन, जे दिन जाना रिहिस ओ दिन, और पूरा रात भर हमन एकदम मस्त से घूमन, बहुत अच्छा लगे संगवारी हो। लेकिन यहाँ आए के बाद ना खाली गाड़ी में जाथन ना जी, गाड़ी में मजा नहीं आया लेकिन। तो हम लोग कहाँ जाने वाले हैं नवरात्रि के पहला दिन? हमन डोंगरगढ़ जाबो करके सोचे हन संगवारी हो, नवरात्रि के पहली दिन। तो हमर यहाँ हमर माँ मन भी आबो कहाथे, मोर भतीजा माँ। अब देखथन माता रानी काकर काकर बुलावा हे ते, है ना? या और 3 को जाना है या 4 को जाना है? हाँ, वो बोलथे ना जी, जब माता रानी बुलावा भेजथे तो वही दिन जवाथे कहिथे, है ना? वो अपन लेकिन ऐसे है कि हाँ। जब तोर माता ही, दिन जाना है ना। माता रानी के पास कब जाना है, जब तोर माता ही है। मोर माता ऊपर डिपेंड है कहाथे पति देव हा, है ना? अब मोर एक्चुअली का होइस पता है संगवारी हो, पति देव हा 3 तारीख की छुट्टी ले ले रहिसे, और फिर ना माँ ल भी पता नहीं रहिस हमर यहाँ कि 3 तारीख के, मतलब कि हाँ बोल दे रहिसे। फिर जब हमर बस हाँ, काकर भतीजा के। काकर भतीजा के। तो भैया नहीं बोला थे, लक्ष्य भैया एक बार पेपर के, फिर लक्ष्य जब पूछे ना तो बताइसे कि लक्ष्य की 3 तारीख की मोर पेपर है बुआ करके कल बता रहिसे। तो हाँ बेटी, तो हाँ भैया के क्या पेपर है, श्रुति बता दे। तो पेपर दिला के जब, हाँ लक्ष्य भैया का, तो जब वो पेपर दिला के आ जाही ना, ओकर बाद फिर हमन ना एक साथ चलबो संगवारी हो। और देखो, तो चलो मैं खाना पीना की तैयारी करती हूँ, ठीक है? आप मन कंटिन्यू व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, टेंटेरे, मोर सब्जी बन के तैयार हो गया। आज का सब्जी बना हो जी, देखना। क्या सब्जी है बेटा? देख के संगवारी हो, एला कोई अंडा वंडा मत समझ जाओ भैया। हम सफेद आलू नहीं है, दम आलू। शुद्ध शाकाहारी अरन नहीं है मना। शुद्ध तेरे को दूं कि नहीं दूं बेटू? और ना लइका मन पूरा मोरे हे खा लिस संगवारी हो आलू ला। का बताओ? दो ठन खा है, और पूरा खा ली। इतना सारा आलू मैं देह करे रहे हो जी, अब पूरा आलू मोर खा रहे हो। तो चलो संगवारी हो, अब खाना पीना खावथन हमन, है ना? आज के हमर छोटे मोटे व्लॉग यहीं तक रहिसे। अगर आज के व्लॉग हा आप मन थोड़ा भी पसंद आइस होही तो एक लाइक, एक कमेंट, एक सब्सक्राइब तनु के चैनल में जाके जरूर कर दू। और आप मन हा सब्सक्राइब नहीं करो भाई तो सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। वीडियो में देख के तब तक के लिए बाय बाय, टेक केयर। वीडियो पसंद आइस होही त लाइक अउ शेयर कर दू संगवारी हो, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। त मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।